नमस्कार प्रणाम। हम एगो और फिर से सहाना गावतनी। सबके कैसन लगी तो अच्छा लगी तो लाइक करब, कमेंट करब, वीडियो के आगे बढ़ाई हमार। मौरी के चकमक से लरिया होला गरमी, मौरी के चकमक से लरिया होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, करवटिया सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, बाड़ा होला गरमी बहुत होला गरमी, बाड़ा होला गरमी बहुत होला गरमी, करवटिया सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, कोटावा के चकमक सिटाई होला गरमी, कोटावा के चकमक सिटाई होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला हो खाता तो होके दया जो की रतिया गरमी, हो खाता तो होके दया जो की रतिया गरमी, लगाई बेसी पंखा छोड़ाई भी तोहर गरमी, लगाई बेसी पंखा छोड़ाई भी तोहर गरमी, चंदन के चकमक सिरोरी होला गरमी, चंदन के चकमक सिरोरी होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, हो खाता तो होके दया जो की रतिया गरमी, हो खाता तो होके आजो की रतिया गरमी, लगाई बेसी पंखा छोड़ाई भी तोहर गरमी, लगाई बे कूलर पंखा छोड़ाई भी तोहर गरमी, जोड़ावा के चकमक से में हद होला गरमी, जोड़ावा के चकमक से में हद होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, करवटिए सोए दुल्हा बाड़ा होला गरमी, हो खाता तो होके आजू की रतिया गरमी, हो खाता तो होके दया जो की रतिया गरमी, लागा एसी पंखा छोड़ाई भी तोहर गरमी, लगाई बेसी पंखा छोड़ाई भी तोहर गरमी। सहाना हमार कैसन लागल रउआ सबे के अच्छा लगी तो लाइक करब, कमेंट करब।